शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् पठित्वा पाठयित्वा च नरो मुच्येत सङ्कटात् अज्ञात्वा कवचं देवी दुर्गा मन्त्रं च यो जपेत् न चाप्नोति फलं तस्य परं च नरकं व्रजेत् उमादेवी शिरः पातु ललाटं शूलधारिणी चक्षुषी खेचरी पातु कर्णौ च त्वरवासिनी सुगन्धानासिके पातु वदनं सत्त्वधारिणी जिह्वां च चण्डिका देवी ग्रीवां सौभद्रिका तथा अशोकवासिनी चेतो द्वौ बाहू वज्रधारिणी हृदयं ललिता